अस्सलाम वालेकुम। 9th क्लास मौज़ूआती मुतालिया हमने शुरू किया। उसमें क्वेश्चन नंबर 2 है आपकी बुक में, कुरान करीम की हिफाजत के बारे में आप क्या जानते हैं, बयान कीजिए। पेज नंबर 58 पे ये क्वेश्चन है, इसका जवाब आज हम करेंगे। तो अल्लाह ताला ने इंसानों की हिदायत के लिए मुख्तलिफ अम्बिया अलैहिमुस्सलाम पर किताबें नाजिल की जो उस वक्त हालात और ज़माने के मुताबिक थीं या मखसूस कौमों के लिए थीं। वक्त के साथ साथ उनमें तब्दीली आई और फिर नए नबी और नई किताब की ज़रूरत जो है वो पेश आने लगी। लेकिन इस्लाम आफाकी मज़हब है, आलमगीर मज़हब है और अल्लाह ताला की ये आखिरी किताब है जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नाजिल हुई, जिसका नाम कुरान मजीद है। ये बनी नौ इंसान के लिए ताअबद रहनुमाई का ज़रिया है और इसलिए ज़रूरी था कि इसकी हिफाजत भी होती। और सदियां गुजरने के बावजूद इसके ज़बर ज़ेर पेश में भी कोई फ़र्क नहीं आया और ये तहरीफ से या तब्दीली से मुकम्मल तौर पे महफूज है। इसकी वजह यह है कि अल्लाह ताला ने कुरान करीम की हिफाजत का ज़िम्मा खुद लिया था। इरशाद रब्बानी है, इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा व इन्ना लहू लहाफ़िज़ून। बेशक हमने इस कुरान को नाजिल किया और हम ही इसके मुहाफिज हैं। पेज नंबर 57 पे आपके आयत दी हुई है। आयत भी याद करनी है और उसका तर्जमा भी करना है। ये शॉर्ट क्वेश्चन में आ जाता होता है। हम देखते हैं कि हक़ तआला सुब्हानहू व तआला का कुरान करीम की हिफाजत का ये वादा इस तरह पूरा हुआ कि पूरी दुनिया में कुरान के नुस्खों में कोई तब्दीली नहीं हो सकी। कुरान करीम की हिफाजत के 3 अदवार बयान किए जाते हैं जो मुंदरजा झैल हैं। नंबर 1 अहद नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, नंबर 2 अहद सिद्दीकी रज़ी अल्लाह ताला अन्हो और नंबर 3 अहद उस्मानी रज़ी अल्लाह ताला अन्हो। फर्स्ट हेडिंग आएगी अहद नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में हिफाजत कुरान। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कुरान मजीद एक ही वक्त में नाजिल नहीं हुआ बल्कि तकरीबन 23 साल में थोड़ा थोड़ा करके नाजिल हुआ। जो ही कुछ आयात नाजिल होती, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कातबीन वही को बुलाते और उन्हें लिखवा देते और साथ ही ये रहनुमाई भी फरमाते कि उन्हें कौन सी सूरत में और किन आयात के साथ रखा जाए। मस्जिद नबवी में एक मुकाम मुतय्यन था जहाँ वो इबारत रख दी जाती। सहाबा कराम रज़ी अल्लाह ताला अन्हुम उसकी नकल करके ले जाते और याद कर लेते। मुख्तलिफ औकात खुसूसन 5 नमाज़ों में इसकी तिलावत करते और इसको समझने और इस पर अमल पैरा होने की कोशिश करते। इस तरह जूं जूं कुरान मजीद नाजिल होता गया, लिखा भी जाता रहा और हिफ्ज़ भी होता रहा। यानी हम कह सकते हैं कि 2 तरह से हिफाजत कुरान की हो रही थी। एक तो ये कि उसको हिफ्ज़ कर लिया गया और दूसरा जो है वो लिख के महफूज कर लिया गया। अरबों को अपने हाफजे पर बहुत एतमाद था और अक्सर सहाबा कराम रज़ी अल्लाह ताला अन्हुम कुरान मजीद को फ़ौरन हिफ्ज़ कर लेते। और इसके अलावा जैसे कि आपको बताया है कि कातबीन वही भी मुकर्रर थे जो वही को लिखते थे और कागज़ ना होने की वजह से कुरान मजीद ज़्यादातर खजूर की छाल, ऊँट के शाने की चौड़ी हड्डी, चमड़े के टुकड़ों और पत्थर की तख्तियों पे लिखा जाता था। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कातबीन वही की रहनुमाई फरमाते जाते। मस्जिद नबवी में एक मुकाम मुतय्यन था जहाँ वो इबारत रख दी जाती। सहाबा कराम वहाँ से नकल करके ले जाते, हिफ्ज़ कर लेते और उसको 5 नमाज़ों में तिलावत किया जाता। इस तरह कुरान पाक नाजिल भी होता रहा और साथ साथ महफूज भी होता रहा, हिफ्ज़ भी होता रहा और लिखा भी जाता रहा। इस तरह इसकी हिफाजत का पहला दौर मुकम्मल हुआ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात मुबारका ही में। दूसरा दौर है अहद अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हो में हिफाजत कुरान। ये अगली हेडिंग आपने लिखनी है। हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह अन्हो के दौर में कुरान मजीद मुजल्लद शक्ल में मौजूद नहीं था, यानी एक उसमें नहीं था कॉपी में या जिल्द में,
بلکہ مختلف صحابہ کرام کے پاس منتشر اجزاء کی شکل میں موجود تھا۔ صلی اللہ علیہ وسلم کے دور میں جنگ یمامہ ہوئی، جس میں بہت سے حفاظ صحابہ کرام نے شہادت پائی، تو حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ نے حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کو مشورہ دیا کہ قرآن مجید کی تدوین کر دی جائے۔ شروع میں حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ اس کام پر آمادہ نہ ہوئے اور انہوں نے کہا کہ جو کام نبی صلی اللہ علیہ وسلم نے اپنی حیات مبارکہ میں نہیں کیا وہ میں کس طرح سے کر لوں، مگر صحابہ کرام رضی اللہ تعالیٰ عنہ کے اصرار کی وجہ سے اس کام کے لیے تیار ہو گئے۔ آپ نے حضرت زید بن ثابت رضی اللہ تعالیٰ عنہ کو قرآن مجید اکٹھا کرنے کی ذمہ داری سونپی۔ حضرت زید رضی اللہ تعالیٰ عنہ نے مدینے میں قرآن کے منتشر اجزاء کو جمع کرنے کا اعلان کر دیا، اور آپ رضی اللہ تعالیٰ عنہ کسی نوشتے کو یا کسی تحریر کو اس وقت تک قبول نہ کرتے تھے جب تک 2 حافظ گواہی نہ دیتے، حالانکہ حضرت زید رضی اللہ تعالیٰ عنہ خود بھی حافظ قرآن تھے۔ حضرت زید رضی اللہ عنہ نے بڑی محنت اور احتیاط سے قرآن مجید کو کاغذ پر منتقل کیا۔ آیات کی ترتیب اور صورتوں کے نام وہی تھے جو نبی صلی اللہ علیہ وسلم نے بیان فرمائے تھے، تاہم قرآن مجید کو اب بھی کتابی شکل نہیں دی گئی، بلکہ اس کی نقول یا نقلیں الگ الگ اوراق کی شکل میں تھیں۔ نیکسٹ ہیڈنگ آئے گی عہد عثمانی میں حفاظت قرآن۔ حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ کے زمانے میں اسلامی سلطنت کا دائرہ وسیع ہوا تو اہل عرب اور اہل عجم کی قرات کے لہجے میں اختلاف پیدا ہو گیا۔ حضرت عثمان رضی اللہ عنہ نے مسلمانوں کو اس اختلاف سے بچانے کے لیے عہد صدیقی کے صحیفوں کو بنیاد بنا کر قرآن مجید کو دوبارہ مرتب کرنے کا حکم دیا۔ دوبارہ حضرت زید رضی اللہ تعالیٰ عنہ کی سربراہی میں ایک بورڈ تشکیل دے دیا گیا، جنہوں نے قرآن کو قریشی قرات کے مطابق نقلیں تیار کر کے ایک مجلد شکل دے دی، یعنی کتابی شکل ہو گئی اس کی۔ ایک صحیفہ مدینے میں رکھا گیا اور ایک صحیفہ ہر صوبے کے مرکز میں بھیج دیا گیا۔ ان صحائف سے نقلیں کر کے مزید صحیفے تیار کر لیے گئے، اور حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ کے اسی کارنامے کی وجہ سے آپ کو جامع القرآن یعنی قرآن جمع کرنے والا کہا جاتا ہے۔ آج تک قرآن مجید اسی شکل میں موجود ہے جس میں حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ نے مدون کروایا تھا، اور حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ کا دور ہی وہ دور تھا جب قرآن پاک کی قرات میں اختلاف پیدا ہوا، اور حضرت حذیفہ بن یمان نے جب مختلف علاقوں کے لوگوں کو قرات میں اختلاف کرتے ہوئے دیکھا تو انہوں نے آپ رضی اللہ تعالیٰ عنہ کی خدمت میں حاضر ہو کر کہا کہ اے امیر المومنین، اس امت کی خبر لیجئے قبل اس کے کہ وہ کتاب اللہ میں اسی طرح اختلاف کرنے لگے جس طرح یہود و نصارہ نے کیا۔ چنانچہ حضرت عمر کا یہ کارنامہ تاریخ